घर के घर भोज करे के बा। आ देखा तनी महादेव पूजवा के बा, कोई पंडित से भेंटे नहीं के हो। अब कौन उपाय कर, या तो चल जाता नहीं पंडित जी के लगे ट्रेन जे उहो के बानी की नहीं थी। अब नौधुआ आके एगो बसल बानी नहर पर पंडित जी, उहे के लगे चलता जे ट्रेन जे उहो के बानी की नहीं थी। चल पाँव लगे तनी पंडित जी। दिया दिया जजमान का हाल बा? ठीक बा। ए पंडित जी तने देखी ना, घर का घर भोज करे कर लखो, अब महादेव पूजवा का तंका चली ना खाली होगी तो हम आपके दवाई लेके आओ तनी हमार बाबू, हमरा से कहाँ पूजा हो सकी? केहू लगा हम मोटरसाइकिलों से पहुंचवा दे, हम चली तनका। हमरा से ना होई, हमरा से ना होई। आई ना जाओ लवे लवे, हम फिर पहुंचवा दे। तो हमरा से ना होई हमार बाबू, हमार अपने दम खिंचाते रहता, हमरा से कहाँ होई। हमर काम अधूरा रह जाइए पंडित जी। दोसर पंडित जी के ना कहला केहू नहीं खा, सबके गइल बा है ना हो ना, कोठर घूम लेनी तंका देखल जा पड़ दी, हम फिर मोटरसाइकिल से पहुंचवा दे। ठीक बा कोई ठीक बा पर लौ से बढ़ जाई। ठीक बा ठीक बा। लियो हमार बाबू। मंगल भगवान सर्व शिव साध के गौरी नमो नमः। ओम सर्व देव कोनी हमरा से पूजा ना हुई। ओम मंगल विष्णु मंगल भगवान, ओम मंगल विष्णु मंगल भगवान, ओम मंगल विष्णु मंगल भगवान। ओम भूर्भुवः स्वाहा मंगलम विष्णु मंगलम भगवान। ओम सर्व शिव साध के ओम नमः शिवाय, ओम नमो नमः। चलो बेटा मरता जलाओ सका। हाँ दादा पंडित जी, सिंहासन पंडित लखा जमा होला का दोनों। रह जा हम चलना दिया हमरा इच्छा ना लखो। ओम नमः शिवाय, सर्व को बेटा मारो, ओम नमः शिवाय।